क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आशा लगैले ना गे छौरी, आशा लगैले ना, आशा लगैले ना गे छौरी, आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना, आशा लगैले ना गे छौरी, आशा लगैले ना, आशा लगैले ना गे छौरी, आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना, आशा लगैले ना, आशा लगैले ना। तोरे चलते छोड़ देलिए कोचिंग क्लास गे, मारा हा कमैया हमर, मारा हा कौ बाप गे। तोरे चलते छोड़ देलिए कोचिंग क्लास गे, मारा हा कमैया हमर, मारा हा कौ बाप गे। ऐसन दासा बनैले ना गे छौरी, ऐसन दासा बनैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना, आशा लगैले ना, आशा लगैले ना। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कहियाल छौरी हम लगैले रहिए आशा गे, राजेश बिहारी के होबै ना बरदासा गे। कहियाल छौरी हम लगैले रहिए आशा गे, राजेश बिहारी के होबै ना बरदासा गे। तमाशा बनैले ना गे छौरी, तमाशा बनैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना कि कहिया कि अइनी तू अपन बतासा गे छौरी। आशा लगैले ना। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।